यूक्रेन म मचे उथल-पुथल के बीच छत्तीसगढ़ वापिस लौटे छात्र मन संग सीएम भूपेश बघेल करिस भेंट मुलाकात। ट्वीट करके संदेश देत हुए कहिस, हर कठिन समय ल हरा देथे हौसला अउ हिम्मत। प्रदेश म सघन पल्स पोलियो अभियान के होइस शुरुआत। 3 दिन के भीतर 36 लाख लइका मन ल पल्स पोलियो के दवा पिलाए के लेहे गए हे लक्ष्य। बोर्ड परीक्षा बर जेन स्कूल ल बनाए गए हे सेंटर, ओही स्कूल के प्राचार्य होही केंद्राध्यक्ष। निजी स्कूल म सरकारी शिक्षक मन संपन्न करवाही परीक्षा। छत्तीसगढ़ म 10वीं बोर्ड बर 4044 अउ 12वीं बर 6743 बनाए गए हे परीक्षा केंद्र। बीजापुर के दुर्दा पहाड़ी म सुरक्षा जवान अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। दूनों तरफ ले चले गोलीबारी म दू महिला नक्सली मन होइस ढेर। जगदलपुर म भाजपा ह प्रेस कॉन्फ्रेंस करके कांग्रेस ऊपर लगाए हे आरोप। पीएम आवास के नाव म पार्षद द्वारा लोगन ले ठगी करे जाए ल लेके भाजपा उठाए हे मुद्दा। लंबित राजस्व प्रकरण के निराकरण बर सीएम भूपेश बघेल दिहिस बड़का राहत। तय समय म प्रकरण ल पूरा करे बर दिहिस आदेश। तहसीलदार से लेके मिस्त्र तक ल दिए गए निर्देश। मंत्री टीएस सिंहदेव के एंटीइनकम्बेंसी वाले बयान ऊपर जय सिंह अग्रवाल के आइस बयान। जय सिंह कहिस, पीसीसी चीफ अउ सीएम बताही काखर परफॉर्मेंस हे अच्छा अउ कोन हे कमजोर। जशपुर जिला के बगीचा म फर्जी तरीका से जमीन रजिस्ट्री करे के मामला आहे आघू। कूट रचना कर मृत आदमी मन के जमीन ल फर्जी तरीका से कर लिए गए हे रजिस्ट्री। देखे ल मिलत हे आक्रोश। अउ राजधानी के सुन्ना घर मन म सेंधमारी कर माल साफ करइया अंतर्राज्यीय गिरोह चढ़िस पुलिस के हत्थे। गिरोह के मास्टरमाइंड के संग पांच आरोपी होइस गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।